ज्वजलपा, लास्सो, फ्याफुल्ला, नमस्कार, हार्दिक अभिवादन। तसकं तसकं लय्ताल थन वये खना। खला जि प्यदँ न्यादँ हे दत, तःमुँज्याय् भाग कयाच्वनागु सक्वलं वया। हला, जि राजदास सक्वमि। हला, तसकं यः, छिकपिनि आवल कि जि भ्वय् वये थें जुइ कि स्वांमा ज्वना वयेगु, फलफुल ज्वना वयेगु, थःथाय् दु। हला, थौंकन्हय् नं वया, थुगुसी नं वये खन। प्रेम सुवालं जितः फोन याना हयादिल, मवःसि मज्यू नये छि धाल, का धकाः वया। तसकं लय्तावल। आः प्यम्ह न्याम्ह खुम्ह हे पासापिं वयेत बिचाः यानागु, फुक्कसियां नखःत्या। आः जि नं मानि मानि नखःत्या। थ्व हे खः सक्वया भाषासेवी, समाजसेवी, इन्जिनियर राजदास श्रेष्ठ। थौं वय्कःया दुःखद खँ ज्वना वयाच्वना। छिगु, जिगु, झीगु, झी सकल नेवाःया मंकाः सः नेवाः युट्युब। नेवाः युट्युब। सक्वया भाषासेवी इन्जिनियर राजदास श्रेष्ठ मन्त। सक्वय् च्वनाः नेपाल भाषाया सेवा यानाच्वनादीम्ह नांजाःम्ह साहित्यकारलिसें समाजसेवी इन्जिनियर राजदास श्रेष्ठ थौं बिहिबाः सुथय् मन्त। वय्कः श्रेष्ठयात वंगु छवाः न्ह्यवंनिसें सक्वया सुषमा कोइराला मेमोरियल अस्पतालय् वासः याकातःगु खःसा थौं सुथय् वासः याकु याकु मदुगु खः। भाजु श्रेष्ठ 76 दँ दुम्ह खः। पारिवारिक सूत्रं धाःकथं वंगु चैत्र 7 गते सुथय् वय्कलं विष सेवन यानादीगु खः। वयां लिपा अशक्त जूम्ह वय्कःयात अस्पताल भर्ना याःगु खः। अस्पताल भर्ना याःसांनिसें वय्कः अचेत जुयादीगु खःसा बेहोसी अवस्थाय् हे वय्कः मदुगु खँ धाःगु दु। वय्कलं विष सेवन याःगुया हुनि धाःसा सी मधुनि। प्रहरीं वय्कःया छेँय् छानबिन याःगु व अन वय्कःया सुसाइड नोट नं लूगु खँ धाःगु दु। प्रहरीं उकिया विवरण धाःसा ब्यूगु मदुनि। भाजु राजदास श्रेष्ठलिसे सःतीपिं भाषिक कार्यकर्तापिन्सं धाःकथं वंगु छुं ई न्ह्यवंनिसें वय्कलं थःत आर्थिक समस्या जूगु खँ कनेगु यानादीगु खः। उकिया निंतिं वय्कलं थःगु जग्गा मीगु नं कुतः यानादीगु खः। छुं दँ न्ह्यवंनिसें वय्कः सक्वया छेँ त्वःताः चौकी भन्ज्याङ धाःगु थासय् एकान्त व रमणीय छेँ दनाः च्वनेगु यानादीगु खः। स्विमिङ पुल तकं दुगु व प्यखेरं कृषि यानातःगु उगु छेँ वय्कलं नेपाल भाषाया साहित्यकारपिन्त नं इलय् ब्यलय् ब्वनेगु यानादी। व हे छेँय् वय्कलं थुगुसी महाकवि गिरिजाप्रसाद जोशीया बुन्हि हनेगु ग्वसाः तकं यानादीगु खः। वय्कः महाकवि जोशीलिसे तसकं सःतीम्ह साहित्य यःमि खः। मदुम्ह श्रेष्ठया सीम्हयात थौं बिहिबाः पोस्टमार्टम यायेगु निंतिं टिचिङ अस्पताल यंकूगु खः। अनं लिपा थौं बिहिबाः हे पशुपति दिपय् अन्तिम संस्कार याइगु खँ पारिवारिक स्रोतं धाःगु दु। वय्कःया निम्ह काय्‌पिं मध्ये तःधिकःम्ह काय् येँ थ्यंकः वये धुंकूगु दु। वय्कलं निक्वः इहिपा यानादीगु खःसा वय्कःया निम्हं जहानपिं मदये धुंकल। छुं ला न्ह्यः मदुम्ह श्रेष्ठयात थुगु दँया प्रेम मोहन सिरपाः लःल्हाःगु खः। सक्वया भाषासेवी इन्जिनियर राजदास श्रेष्ठ अमर जुइमा। वय्कः राजदास श्रेष्ठ महाकवि गिरिजाप्रसाद जोशीया छम्ह सच्चाम्ह शिष्य खः। वय्कलं ख्वपय् जूगु तःमुँज्याय् थः गुरु महाकवि गिरिजाप्रसाद जोशीं च्वयादीगु म्ये थुकथं न्यंकादीगु दु। महाकवि गिरिजाप्रसाद सक्वयाम्ह हे छम्ह महाकवि खः, जिमि गुरु नं खः। जितः 8 दँ दःबलय् आखः स्यंम्ह गुरु। जिगु निंतिं मखु जियां लिपाया निंतिं ल्वानाः म्वायेत वया। ख्वख्वं यय् जिगु जीवन फुसां मेपिनि निंतिं ल्वायेत वया धकाः थ्व सफुती च्वयातःगु दु। अले थ्व हे सफुती मेमे बांबांलाःगु कविता दु, म्ये नं दु। आः छपु जिं म्ये न्यंके हला, छत्वाःचा वय्कःयागु। स्वइगुं दुःखय् ख्वबि मवःसा छिगु नुगःपाय् नुगः मदु। छि मनू खःसा भिंगु नुगःसा ख्वबि भतिचासां महाइ मखु। वय्कलं च्वयादीगु। थुलिमछि सम्पत्ति दुगु थ्व देशय् धन्दा पीर मप्वंगु। थुलिमछि सम्पत्ति दुगु थ्व देशय् धन्दा पीर मप्वंगु। न्हिखाना न्हिनया मनू जिन्दगी छाय् थथे व्यर्थय् वंगु। इनानय् सःसा, इनानय् सःसा मांया सम्पत्ति दुःख धायेगु हे दइ मखु। छि मनू खःसा भिंगु नुगःसा ख्वबि भतिचासा मवइ मखु। मसीतले हे ल्याय्म्ह ल्यासे जुइ झी सकलें। मसीतले हे ल्यासे व ल्याय्म्ह जुइ धन्दा पीर मकाःसा। चिता सुगबलें दइ ला पासा, थःथः जक नये धाःसा। थःथः जक नये धयागुबलय् चिता सु दइ मखु। थः खः सकलें, थः खः सकलें, थः पाः प्यूसा कतः धाइम्ह हे दइ मखु। छि मनू खःसा भिंगु नुगःसा ख्वबि भतिचासा मवइ मखु। हाकनं छक्वः संक्वया भाषासेवी, समाजसेवी इन्जिनियर राजदास श्रेष्ठ अमर जुइमा। वय्कःपिन्सं भाषा ख्यलय् यानादीगु योगदान सदां सदां ल्यनाच्वने फयेमा। छिगु, जिगु, झीगु, झी सकल नेवाःया मंकाः सः नेवाः युट्युब। नेवाः युट्युब।